बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के हाय कबले जुगा के राखी हाँ कबले जुगा के राखी होई कोमल शरीरिया के बलमा हाय बलमा एगो बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के सखी बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के डीजे नयना दिलदार सरस्वती स्थान कटराड़ी टोल मोबाइल नंबर 8092293257। कबले छुपा के राखी हम अपना नजरिया के बलमा एगो बलमा हाय बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के हाय बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कटराड़ी टोल विकेश भोजपुरिया धरे कंधन बारे निदारा कहबो ना पुरावे हमारा से जिया के सारा हंसो सिंगार रुवेला हो देहिया से जिया खोजेला हम मिठू मिसाइल न बूझे हम मिठू मिसाइल न बूझे एगो दर्द उमरिया के बलमा एगो बलमा हाय बलमा दर्द न जाने बाली रे उमरिया के बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के।